दाई, दू चार दिन रुकहूं तहान आहूं कहत रहेंव जी घर। मैं कुछ नहीं जानूं, मैं आज तोला लेगे बर आत हूं, चुपचाप घर आबे। हाय जी, दू चार दिन रहन दे ना। नहीं। हाय ना गा। पटा मत। बने मोटा के आहूं कहत त तोला समझ नहीं आथे। चल ते घर चल आज। अउ नहीं जाहूं त? नहीं जाबे त? नहीं जाबे ना? त मैं तोर चरण ला धर लूहूं डौकी। फिर किसनो करके तोला घर लेगिच के रहूं। तोर बिना मैं भूख मर जाहूं। ए वो डौकी। तीजा पोरा के तिहार संगी दुख लागे ना। तैं कब आबे तीजा ले डौकी, जल्दी तैं हा आ जा रे। घर के काम बूता म मैं हा हपट हपट मर जाहूं रे। भगवान कसम, अउ कभू तीजा नी भेजों भाई मोर डौकी ला। साले वो हा उहाँ तीजा में फुल पार्टी करत होही, अउ मैं साले घर के काम में हपट हपट के मरत हूँ भाई। भात ला बनाथों त चिबरी हो जाथे, साग ला बनाथों त बरोबर भुंजाए नहीं। अइसे लागत जिंदगी ह जइसे आदि मानव हरों भाई। लेकिन बस, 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 बस। अब अउ अत्याचार नहीं सहूं, नहीं सहूं, नहीं सहूं, नहीं सहूं। अभी जाहूं सारा डौकी ल फोन लगाहूं, अउ आजेच बुलाहूं सारा बेटा ला। दादा रे, सारा कइसन गरू हे पानी ह, माँ कसम, जी छूट जाही तइसने लागथे। हाव भाई चंडेश्वर, कइसे कटत हे जिंदगी ह बिना भौजी के? वाह रे जी छुट्टा साले वाह, तोर भौजी ह रहा त साले दौड़ दौड़ के आत रहे साग मांगे बर, अउ भौजी ह निये तोर त देखत हस, आज मुंह देखात हस साले नहीं तो। अबे एकन बिजी हो गे रहेंव बे एती तेती। सब जानत हूँ बेटा तोर चाल ला, दोस्ती के नाम पे कलंक। तोर भौजी निये त रहा त एकन मदद कर देथों कहिके साले तको नी सोचेस। एक हफ्ता हो गे साले चिबरी भात साग खात। एको दिन तो बुला लेते साले चोर, चल रे हमर घर खा लेबे आज कहिके। अबे हमन बोरे बासी खवैया हरन, ते ह कहाँ खाबे कहिके नी बुलाएंव भाई। हाँ, हाँ, जानत हँव साले बोरे बासी खवैया, रोज दिन कुकरी मछरी चलत हे, मैं नी जानहूँ बे, एती सुगंध ह आथे ते ह। अबे ओ ह ओ पार वाला घर के हरे बे, हमर घर के नी होय, तहूँ ह साले। वइसे बना डारेस गा भात साग? अबे बना तो डारेंव, फेर साले तोर भौजी के बिना मोला कछु नी सुहात भाई। इहाँ घर के काम बूता में मैं फट के 64 हो जात हे। अरे भारी दुख हे रे भाई, काला गोठियाबे। भात ला रांधथों त चिबरी हो जाथे, साग ला रांधबे साले बरोबर भुंजाय नहीं, बहारत बहारत ले साले कनिहा टूट जाथे। अउ गोबर कचरा तो छोड़ दे हँव फेंके बर। का दुख ला बतावँव भाई, का बीतत हे मोर ऊपर। अबे टेंशन मत ले तेहा, भौजी जल्दी आ जाही। वो सारा डौकी ल तो अही फोन लगा के मैं बतात हूँ। तीजा सिराय साले 4-5 दिन हो गे, फेर अभी ले साले घर में नी आत हे। ओ ह उहाँ ऐश करत होही, अउ मैं साले इहाँ घर के काम बूता में हपट हपट के मरत हूँ। अबे छोड़ ना टेंशन ला तहूँ हा। मैं का कहत रहेंव, भौजी ह नइ हे ना, त चल भट्ठी डहन जाथन, अउ आधा माधा मार के आथन, मजा आ जाही बे। ते साले एकरा चुपचाप चल दे। इहाँ 1 किलो पताल ले बर तो पैसा नी होत हे, साले दारू पीबो कहत हस। अब जल्दी से 9-2-11-55 हो जा, निसन साले सेप्टिक के पानी में लेके बोज दूँ रे तोला। अब ले, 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 जात हँव, जात हँव मैं ह। हेलो, हाँ बे भाटो, बता। हाँ सारा, तोर बहिनी ल दे बे फोन ला। मोर दुनो गोठिया ना भाटो, का होगे? सारा, तोर बहिनी ल आनो, देबे कि नहीं बे तोर दीदी ला फोन ला? सारा भाटो एक झन ला लेगे हस, अउ के झन ला लेग जाबे? चल बे फोन ला दे चुपचाप ते ह। दीदी, ए दीदी। हाँ, का होगे रे? ये दे, सारा भाटो ह खलबलात हे, तोर दुनो बात करे बर आए दे, बात कर ले। हाँ, ये दे, आत हँव, रुक। ये दे, बात कर ले, मैं कन घूम के आत हँव बाहर कोती ले। हेलो, हाँ, बता गा डौका। वाह रे सारा डौकी, तीजा सिरा गे, फेर तोर बर अभी ले नी सिरा हे का बे, हैं? अई, दू चार दिन रुकहूँ तहान आहूँ कहत रहेंव जी घर। मैं कुछ नी जानूँ, मैं आज तोला लेगे बर आत हँव, चुपचाप घर आबे। हाँ जी, दू चार दिन रहन दे ना। नहीं। हाँ ना गा। पटा मत। बने मोटा के आहूँ कहत त तोला समझ नी आथे। मैं लेगे बर आत हँव तोला, ते चुपचाप घर आबे। नहीं जाँव जा, का करबे त कर, पाँव परबे त पर। साले नखरा मत कर, एती ओती निसन दुहूँ तोर चेथी कोती। अब फोन रख, मैं जल्दी आत हँव गाड़ी धर के। सारा मोर डौकी मोरे बात नी माने भाई। बने मोटा के आहूँ कहत त समझ नी आथे, कहत हे। वाह रे साले डौकी, अउ कतक मोटा जाही भाई, इसने त मोटल्ली हावे साले। महूँ हा गुस्सा गुस्सा में चिल्ला पारे हूँ। आही कि नहीं साले हा ते? नहीं नहीं भैया, किसनो करके मना के लाहूँ। मोर तो चिपरा फेंक दिही निसन घर के काम बूता में अउ। ये मैं तो जाथों रोडे रोड डौकी लाने ला। बने बने आ जातिस डौकी मोरे ना। कतक दिन ले खाहूँ मैं हा चिबरी भात गा। अब तो तोला लेगहूँ डौकी तीजा ले ना। अई, का होगे बेटी, मुहूँ ल कइसे ओरमा दे हस वो? तोर जरहा दामाद के सेतन तो हरे वो। अई, कइसे कर दिस वो मोर दामाद हा? लेगे बर आत हे मोला आज। मस्त गणेश चतुर्थी ल मान के जाहूँ कहत रहेंव। त रंधई खवई हा नइ बनत हे भई, लेगे बर आत हूँ अइसे कहत हे। अई, देख बेटी, उहू बिचारा हा अकेल्ला रथे वो, कतक ला कमा सकही। एक तो डौका जात हरे, त कहाँ के रंधई कुटई ला सकही। डौका जात मन डौकी जात के काम ला नइ कर सके वो। हव दई, तहूँ सही कहत हस। पाँव परत हूँ माँ। अई खुश रे रा बेटा, खुश रे रा। खुश रे रा नी कहा वो, खुश रा कथे, खुश रा कहिके। अई एती तेती हो जाथे बेटा, जवान हे कइसे करबे। अई कइसन जल्दी आगे त बेटा लेगे बर। जल्दी कथस वो, इहाँ तीजा सिराय 4-5 दिन होगे, तभो ले तोर बेटी ह देख ना रोमिहा हे, इहाँ आत नी हे घर कोती। उहाँ मोर खवई पियई जमत नी हे भई, भात साग चिबरी चाबरा हो जाथे। एक दिन में तो वहाँ बड़ा कहत रहे, जा जा बना लेहूँ मैं भात साग, खा डारहूँ अकेल्ला कहिके। अब का होगे हैं? टाय टाय फिस होगे का? मोर गलती ल मैं जान डारे वो, माफ कर दे मोला। ले मैं एकर गोबर ला फेंक के आत हूँ वो। मोर खवई पियई नी बनत भई बहिना। चल ते घर चल आज। अई नइ जाहूँ ता। नइ जाबे ता, नइ जाबे ना, त मैं तोर चरण ला धर लूँ डौकी, फेर किसनो करके तोर घर लेगिच के रहूँ। तोर बिना मैं भूख मर जाहूँ। ए वो डौकी, तोर बिना मैं भूख मर जाहूँ, नइ रांधे सकंव भात साग। कोनो दिन चिबरी हो जाथे, कोनो दिन गिल्ला हो जाथे, कोनो दिन रांधेच नइ सकाय, मयारू डौकी, चल ना अब तैं हा घर कोती। मयारू डौकी, चल ना अब तैं हा घर कोती। हाँ, अब समझ में आइस तोला। मार एको दिन भात साग ह मोर दारी गिल्ला हो जाय, त वहाँ मार टाय टाय करस। का होगे हैं? अब समझ आथे तोला? गलती होगे दाई मोर से वो। I am sorry डौकी। प्लीज चल ना घर कोती। ए, नी जांव, नी जांव, नी जांव, जा। मान जा ना डौकी, मोर कहेना ला मान। मया हावे तोर से, ते बन गे मोरे जान। हाँ, ले ले, ठीक हे, एकदम नखरा करे के जरूरत नहीं हे। अब त मान गेस ना, जाबे ना घर अब? हाँ जी, मोर डौका, अब अतना मनात हस त कइसे नइ जाहूँ? Thank you, thank you रे मोर डौकी, मोर फदामा, मोर अनारकली, मोर भैंसी। छी गा, तोला लाज नी लागे, कइसे कइसे कथस निपोरवा। त संगवारी हो, मोर घर वाली तो मान गे घर जाय बर। अउ सुन ना जी, तीजा के रोटी अब्बड़ अकन धरे हन, तेहू ल बता देना। हव, हव, संगवारी हो, तीजा के रोटी तको अब्बड़ अकन लेगत हन। दूनों डौकी डौका जाके दबा खाबो। त तुंहर घर के मन तीजा ले आगे धन नी आहे, तेला कमेंट में जरूर बताहू। वीडियो अच्छा लागिस होही, त वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब तको कर दुहू। धन्यवाद, मिलथन अगला वीडियो में। मया दुलार बनाए रखू, निपोरवा हो। जिंदा हूँ त बात कर ले करो। निसन मरे के बाद बात करे चालू करहूँ ना, त फेर बैगा खोजत रह जाबे निपोर के।